सुदामा जइसे ब्राह्मण बनो। हाँ, पांच घर मांगे, छठवां घर नहीं जाए, पांच घर जो मिल गए, उही में संतुष्ट हो जाए ददा। अउ ब्राह्मण के धर्म हे भिक्षा मांगना। एक गांव ब्राह्मण रहय गा, बाम्हन अउ बम्हनी दुए झन रहय। अउ तिहार के दिन मांगे चल दिस ओ बाम्हन। त पहिली रोटी पीठा ल तिहार बर रांधन, चीला रोटी ला हरेली बर रांधन। हरेली बर आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहिके। वो चीला के लालच में रापा कुदारी सब ल धो डारन। हम खुदे धोए हन। अब चीला कोनो महत्व हे? नहीं, वो तो रोज डोसा हो जाथे आदमी। हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रोज डोसा बैठो ना। तुमन कथो बैठ जाओ कथो। मोला डर लागथे, मन फट देही अउ भागही का कइसे। हाँ, खड़े, ओकरे सेती मैं बीच में मत लगहूँ कहे रहे। काबर खड़े रहो, बैठ जाओ। तुंहर संग में दू झन अउ खड़े होगे। वहू मन हरे यूट्यूब वाला। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ए बात, हे नी? हाँ। कथा श्रवण करो त आसन ले ग्रहण करे के, हे नी? हाँ। पानी ले इसने खड़े खड़े पीबे त हाँ, घुटना में दर्द होथे कथे। बात के बीमारी हो जाथे। भाई, ओतका बड़ गंगा ए, देवलोक ले आ हे, तेला इसने खड़े खड़े पी देबे, गड़गड़ गड़गड़। अरे पाँव पर ले बैठ जा, आराम से पी। कइसे? पानी पिए के नियम नहीं हे, खड़े खड़े त कथा सुने बर कइसे खड़े खड़े सुन? आसन ले ले, तब कथा सुनबे, तब समझ आथे, नहीं त एती लेती बोहा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर सेती कहा था, बैठ के ही श्रवण करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्राह्मण भिक्षा मांगे ल गिस गा, त एक घर बरा रांधत रहे, बरा, हे नी? हाँ, अब बरा रांधत हे, आगे भिक्षाम देहि मातराम कथे, आव, आव महाराज, आव, आव। अब बरा रांधत हो दाई कथे, अब तिहार हे त रांधत हन बबा, खाहू बबा, अच्छा, देते हो खाते न दाई, तब बरा ल काला लेगहू, तेकर ले पीठी लेग जाव किहिस। बरा साने रहे पीठी तेला दे दिस गा। दू झन तो महाराज अउ महाराजी, वो पीठी धर के घर आगे, अउ महाराजी ल कथे, "ए महाराजी," कथे, "काय?" "एला बरा रांध, अउ मैं नहा के आत हंव," किहिस गा। महाराजी कथे, "काकर घर के?" "तोला का करना हे, काकरो घर के?" तोला रांधे से मतलब। अब बमनीन कथे, "दुए झन तो दाई, अब काला नान नान बनाहूं, बने रोंठ रोंठ बना देथंव," किहिस। अब गड़बड़ बरा बनाइस गा रोंठ रोंठ, हथौड़ी चाकर असन। पांच ठन बरा बनिस हो, वो पीठी नाने रहिथे, पांच ठन। अब बाम्हन नहा के आइस तहन देवो भात कथे, त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे।" "नी देन दाई, जे खाए आठ, ते खाए पांच," कहा। हम तेल फूल में जरे हन, हम तीन ठन खाबो। त मैं मांग के लाने हंव, मोला देना हो। नी देन। दू दी ठन ल दे हन, खाबे त खा। बाम्हन कथे, "उसने नी खा, झन खा दाई। दू दी ठन तो दे हन तो।" बाम्हन गुसिया के उठ गे ददा, अउ सूत गे। दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे। अब बाम्हन नी खाही त बमनी थोरे खाही। वहू नी खाही ददा, वहू ओती मुंह करके सूत गे। गुस्सा गुस्सा बाम्हन कहि पारिस, जे अघवा गोठियाही ते दू ठन बरा खाही किहिस। बमनीन कथे, "हम नी मरत हन तोर सन गोठियाए बर," किहिस। बमनीन ओती मुंह करके सूत गे, एती मुंह करके बाम्हन सूत गे, मंझनिया नी खाही, संझा हो गे ददा। कइसे? अब दिन बुड़िस त बमनीन कथे, "आई, दिया बत्ती के बेरा हो गे, उठ जांव का दाई, दिया बारे बर?" बमनीन कथे, "मैं नी उठों, दिया बारे बर उठहूं अउ गोठिया पारहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" नी उठिस दिया बारे बर बमनीन। बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, उठ जांव का, आरती कर देंव का?" कथे, "मैं नी उठों, आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन उठिस न बमनीन ददा, नी उठिस। हाँ, दोनों दोनों नी उठिन ददा। अंधियार हो गे, मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार। चार भाई अंधियार, चार पहर दिन, चार पहर रात, अउ दोनों मिलाबे तब अष्ट पहर। रात बीत गे, 12 बजत ले छटपटाइन ददा। कइसे? भूख में। अउ भूख में अइसे नींद पर गे कि बिहान दिन पोहाइस तेला नी जाने बाम्हन अउ बमनी। हे नी? पोहाइस तेला नी जाने। ए दे। बिहनिया बनिहार निकल गे, बनिहार मन निकलिन ते मन कथे, "आई, आन दिन ते महाराज महाराजी मन उठ जाय, आज कइसे नहीं उठे हे? ए महाराजी, अब उठ ना या, वहाँ 9 बज गे, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" हाँ, "ए महाराज, अब उठो ना, ए महाराजी।" ओ महाराजी कथे, "मैं नहीं उठों दुखही, तोर सन गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" नी उठिन गा, चिल्ला चिल्ला सियान मन सकला गे। गांव के मन कथे, "का हो गे?" "वो आई दुआर के कपाट ह बंद हे बबा, अउ नी उठत हे।" कथे, "एक काम करो, कपाट ला टोरो त रे," किहिस गा। ओला सुन डारिस बाम्हन ह, "हे भगवान, मांग जांच के कपाट ला लगाए हंव, अब एला टोर दिही त काला ओधहूं, टोरन दे, हम नी उठन," किहिस। जवनहा मन मारिस धक्का, कपाट टूट गे, अउ कपाट टूटिस त महाराज ल जाके उठाइन गा, "ए महाराज, ए महाराज।" वो चिट नपोट महाराज, चुप सुते हे। उठ न जी, ये महाराज, ये मने मन में कहय, टोर तो डारे हों, काला उठहूं कहिके। वो तो कपाट ला टोर डारे, टोर तो डारे हों, काला उठहूं। चिट न पोट कहीं नी करिस। गांव के मन कथे, "नहीं हे भैया, कइसे? वो तो हला डारे यार, महाराज नहीं हे कहा।" अउ जियत हे अजरहा। जियत जियत मरित घोषित कर दिस। महाराज नहीं हे गा। जाव देखव महाराजिन ला। त माता मन गिन, "उठ न बहिनी, कन्हो डहर ले रखिया बरी मांग के लाने, हमू मन ला देस या।" ये महाराजिन कथे, मने मन में कहत, "मैं नहीं उठों दुखही, तोरो कहे ले उठ जाहूं।" अइसे किहिस गा। चिट न पोट, गांव के मन कथे, "नहीं हे बहिनी, महाराजिन घलोक नहीं हे। सती हो गे, सती।" कथे, "सती नहीं होय, अति करत हे दुखही। मरे के एक्टिंग करत हे, सती हो।" कइसे? गांव में ऐलान हो गे, "सुनो, सुनो, महाराज, महाराजिन जीत गे हो, अब चिता लेसे बर लकड़ी निकालो।" वहू सुनत हे। ये जियत के मन, "चिता लेसे बर लकड़ी निकालो हो।" बम्हनिन कथे, "निकालन दे, हम नहीं उठन" कहिस। चिता लकड़ी निकल गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे, हंड़िया म छेना गुंगवा डारिन, एक झन झन लई फोरा डारिन, सिक्का पइसा डार डारिन। चार झन बाम्हन ल बोहिन, चार झन बम्हनिन ल, अउ लई छीते शुरू हो गे गा। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। बम्हनिन कथे, "छीतन दे, हम नहीं उठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, अउ दोनों झन मसान गड्ढा लेगत रहय। ओती पुलिस वाला आ गे गा, त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा म, हे नी? अउ घोड़ा म आय पुलिस वाला त कथे, "क्या है, दो दो लाश ले जा रहे हो?" "महाराज, महाराजिन साहब।" "महाराज?" "हाँ।" "चलो भाई, हम भी चलते हैं" किहिस गा। हे नी? लेगे लग गे। हाँ। अब मसान गड्ढा म गिन त घोड़ा बर खूंटा ठेक दिन, बागन ल बांध दिन। हाँ। अब बांध दिन, सियान मन पुलिस वाला संग बइठ गे। अब पांच झन जवनहा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू" कहिके। त पांच झन गिन त एक झन ह डारा डोलाथे अइसे। वो मरे हे कहिके। जियत मइनसे ल डारा डोरइया नइ मिले, मरथे तेला धुकथन हमन। वो मर गे तेला अउ धुके का जरूरत हे? अइसे धुकत रथे, हे नी? अउ चार झन चिता रचिन, चार झन कथे पति पत्नी तो यार, काला वो अलग-अलग रचबो, एके म रच देव चौड़ा चिता कहिके। बड़े झन चिता रचिन ददा, बाम्हन ल पहिली सुताइन, उहां ल बम्हनिन ल, ओकर बाद अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़ाइस। लकड़ी लो, अब अतका बड़ मढ़ाइस त बाम्हन कथे, "भगवान, इसने म आगी धरा दिही" किहिस। अउ सुते रहय तेला फेंकिस गा जोर से, भड़ाक। अउ फेंकिस अउ बम्हनिन ल कथे, "ले वो, तें तीन ठन खा लेबे।" बम्हनिन उठ के, "हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। "भागो, भागो," कथे, "काय?" बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। अब बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ल खाहूं कहत। अब बाम्हन ह दू झन ल, ये रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। कइसे? बइठइया मन घलोक भागी। पुलिस वाला होय का होय, डर तो वहू ल हे ददा। वो घोड़ा म चघ गे, वो खूंटा ल हेरा नइ पइस। मारिस कोर्रा नहीं, खूंटा ल टोर दिस घोड़ा। बागन खूंटा म बंधा हे, घोड़ा भागत हे, अउ उदक के वो खूंटा ह टूटे रहय ते परे गा पुलिस वाला ल भड़ाक। अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहय, "मैं कहीं नइ करे हंव दाई, आय भर रहेंव मैं ह।" वो का परत तेला वो का जाने। घरो घर कपाट लग गे। हाँ, जे मन रचत रहय ते मन तो गोड़ा तरी म खुसरे रहय। "अरे निकल ना रे," कथे, "नी निकलन ओ, हमन ला चीन डारे।" अब बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ला खाहूं कहत। अब बाम्हन ह दू झन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त गा घरो घर कपाट लग गे, मन झगरा होत हे, बाम्हन अउ बम्हनिन दोनों झन। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, त छेव घर के कपाट के सेंध बले देखत रहय। उदे उदे आवत हे, कथे, "झन गोठिया न दोखहा, हमरे घर पांच झन हन।" डर का नइ करथे। बीच गली म तब कहे लगे, "बबा हो, हमन मरे वरे नइ अन गा।" त कइसे? बरग झगरा हे, बरग। सियान मन कथे, "का होगे?" कथे, "बरग झगरा हे। जे अगुवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" अइसे कहि दिस गा। तब तो सियान मन कथे, "हत तोरे अजरही न अजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जतिस, जाव, तुंहर बरा ल खा डार।" ओ बरा ल जाके देखथे त ओमे लार ओरमत रहय। वो तो लरा गे हे, काला खाबे? न बाम्हन खाइस, न बम्हनिन खाइन, जियत जियत मसान गड्ढा बर गिन, अतकी फायदा पाइन। तो लालच बुरी बला हे, जे लालच करथे, ओकर जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास।